हेलो स्टूडेंट्स, जोहार। हम doctor Anupama Mishra, lecturer, Marwari college, Ranchi, विषय नागपुरी। आज हम 11th elective course में रौर मन कर किताब टोंगरी और पजरा, गद्य पद्य संग्रह भाग 1 कर पद्य भाग में संकलित कविता भूत के पढ़ाब। भूत कविता जे है, डॉक्टर उमेश नंद तिवारी कर लिखल है। ई कविता में भूत कर मतलब कोनो भूत पिशाच नखे, इकर मतलब भूतकाल से है, जे बीत गेलक, पास्ट, उकर से है। तो कविता जे है, वह भूतकाल कर कर्म पर आधारित कविता है कि जे काम हमरे भूतकाल में करीला, उखे हमरे के वर्तमान और भविष्य में भोगे पड़ेला, उकरे परिणाम। एकरे ऊपरे ई कविता लिखल जा है। तो सबसे पहले हमरे कविता के पढ़ब, तले उकर सप्रसंग व्याख्या करब। तो आओ पढ़ब कविता भूत। हमर भूत कुदाएला हमके, आपन भूत डरुआएला हमके। हमर भूत कुदाएला हमके, आपन भूत डरुआएला हमके। भागीला बदक के भूत से वर्तमान में, वर्तमान अलगाय के फेंक देला आसमान में। आसमान तो है अनंत अगम, आसमान तो है अनंत अगम, इके नापे ले है दुनिया कर फीता कम। आसमान में है धोखा कर गढ़ा, आसमान में है धोखा कर गढ़ा तो विश्वासक पहाड़। सुख कर गुदगुम बदरी, सुख कर गुदगुम बदरी तो दुखक बाढ़। वर्तमान कर आकाश में है प्यार केकरो अनठेकान अपरंपार दुलार। मन नाचेला आकाश कर वर्तमान में, मुदा भविष्य कहेला चुपे ले कान में। मन नाचेला आकाश कर वर्तमान में, मुदा भविष्य कहेला चुपे ले कान में। देख तो पाछे खड़ा है तोर भूत, देख तो पाछे खड़ा है तोर भूत, कतई धोखा देहिस, कतई धोखा देहिस, कतई पाहिस अजगूत। अशांत होए जाएला मन, अशांत होए जाएला मन, कहेला ए भविष्य आप तोहें दे तरान। तो ई होलक कविता भूत, जेके डॉक्टर उमेश नंद तिवारी लिखें। हमरे अब इकर सप्रसंग व्याख्या करब। भूत कविता डॉक्टर उमेश नंद तिवारी कर लिखल है, जे कि 11th elective course कर किताब टोंगरी और पजरा, गद्य पद्य संग्रह भाग 1 कर पद्य भाग में संकलित है। डॉक्टर उमेश नंद तिवारी आधुनिक नागपुरी साहित्यकार एगो बड़ साहित्यकार हैं, जे कि कविता, कहानी, लेख, निबंध सब बरन कर रचना करेना और इनकर रचना में समसामयिक चीज कर भरमार रहेला। ऐसने एगो विचार ई कविता में प्रस्तुत कइर हैं। प्रस्तुत कविता में कवि भूतकाल कर वर्णन कइर हैं। भूत कर मतलब भूतकाल से है। कवि कर कहना है कि हमरे जे भी काम करीला, आइज जे भी काम करीला, उकर परिणाम हमरे के भविष्य में मिलेला। हमरे बेस काम करब तो उकर परिणाम हमरे के बढ़िया मिली, हमरे गलत काम करब तो उकर परिणाम हमर भविष्य ले बहुत घातक होवेला। जे अपन भूतकाल में कोनो गलत काम करेला, केकरो आत्मा के तड़पाएला, केकरो संपत्ति के लूटेला, केकरो हत्या करेला, तो उकर भविष्य कभी उके चैन से रहे नहीं देवी। उके हर घड़ी अपन पहले करल काम दिसी और उ काम उके जे दिसी, उ उके डरुआई, बेचैन करी। उ कही कि उ कतना खराब काम कइर है। उकर आत्मा कभी चैन से उके रहे नहीं देवी। कतनो वर्तमान में उ आपन काम में आपन के व्यस्त रखी, कतनो सुख सच कर व्यवस्था करी, कतनो उकर मन रिझी खुशी मनाई, मुदा सब बेरा उकर आँख में भूतकाल में जे उ काम कइर है उ दिसेला। ई दुनिया में अनंत अगम आसमान है जेके कोनो फीता से केव नापेक नहीं सकेला। विशाल आसमान है, अनंत है, अगम है, इके केव नाप नहीं सकेला। ई दुनिया में, ई आसमान में जहाँ धोखा है, बेईमानी है, उकर बेईमानी, धोखा, बदमाशी, लूटपाट, हत्या कर गढ़ा है तो विश्वास कर पहाड़ हो है। हम सब कोई के धोखेबाज चाहे बेईमान नहीं कह सकीला। सब कोई ऐसा नहीं होवे ना, कुछ आदमी ऐसा भी होवे ना जे कि आपन धर्म से विश्वास से दुनिया के बचाए के राइक हैं। ओहे मनक धर्म और विश्वास से ई दुनिया ठीक है। ई दुनिया में हमरे के दुख कर बाढ़ भी मिलेला तो सुख कर गुदगुम बदरी हो मिलेला, और सुख और दुख दुइयो कर संगम हमरे के ई दुनिया में मिलेला। ई दुनिया में प्यार और दुलार भी अनठेकान है। केहू सोचेला वर्तमान में हमके अनठेकान प्यार और दुलार मिलत है, अनठेकान सुख मिलत है, तो उके निश्चिंत नहीं होवे है। उके पहले देखे है कि वो भूतकाल में का काम कइर है, कैसन काम कइर है। अगर बढ़िया काम कइर है तो उकर भविष्य सुरक्षित है, और गलत काम कइर है तो उ समझ लो कि उके उकर परिणाम जरूर भोगे पड़ी। उ ओहे चीज उके भविष्य में मिलेला जे उ भूत में कइर रहेला। एखन कर सुखी जीवन के देख के पापी कर मन सोचेला कि उ दुनिया में सबसे बगरा सुखी है, उ खुशी में नाचेला। ओहे बेरा उकर भविष्य चुपे से उकर कान में कहेला कि उ कतना कतना गलत काम कइर है और कतना आदमी के तड़पा है, दुखी कइर है आपन जिंदगी में सुख लाने के लिए। मुदा ई खुशी ई सुख बगरा दिन नहीं रही, काले कि ई खुशी के खो तड़पाए के को दुख दे के उपाय है। कहेला चुपे से भविष्य में उकर कान में कि देख पाछे तोर भूत खड़ा है। भूत मतलब जे तो काम कई रहिस भूतकाल में, उ खड़ा है, उ तोके बता थे कि तोय कतना धोखा देहिस, कतना पाप कई रहिस और ई संपत्ति के जमा कई रहिस। अब इके सोच के उकर मन अशांत हो जाएला, उकर मन बेचैन हो जाएला, सब खुशी उकर यहे चिंता में ख़त्म हो जाएला कि भविष्य में का होवी, केहू जाइन जाबे तो उकर का गति होवी, उकर भविष्य कैसन होवी, कतना तकलीफ देवे वाला होवी। और यही सोच के उकर मन दुखी हो जाएला, उ खुशी में रहे नहीं पारेला। जे गलत काम करेला उ कभी खुशी में रहे के नहीं पारी, उकर आत्मा सब बेरा उके उकर गलत काम कर याद दिलाते रहेला। तो कवि कर कहना है कि जिंदगी में सुख संपत्ति जे है धन संपत्ति ना लागे, सुख धन संपत्ति से नहीं आवेला, सुख आवेला नेक विचार से, परोपकार से, केकरो उपकार करल से, नेकी कर काम करल से। जे नेकी कर काम करेला, जे परोपकारी रहेला, उकर से जे भी धन उ कमाएला उ धन उके शांति देवेला, सुख देवेला, खुशी देवेला, उकर मन आनंदित रहेला। मुदा पाप कर कमाई कभी आदमी के खुशी नहीं दे सकेला, और सहेले हमेशा उकर मन जे पापी रहेला, पाप से धन कमाएला, उकर मन हमेशा अशांत रहेला, उकर भूतकाल उकर भूत उके कभी चैन से रहे नहीं देवेला। से ले हमेशा जिंदगी में नेकी कर काम करे के चाहिए, केकरो आत्मा के दुखी नहीं करे के चाहिए, और आपन मेहनत से, आपन लगन से धन कमाएक चाही। यहे धन ओके सुख दे सकेला, शांति दे सकेला। तो ई होलक कविता भूत। आइज हमरे ई कविता में पहले कविता के पढ़ली, तले उकर सप्रसंग व्याख्या करली। तो आइज ले इतने, धन्यवाद।